बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं गंबर ज़ैदी। यूट्यूब पे आप मेरा व्लॉग देख रहे हैं। सुप्रीम कोर्ट में क्या होने जा रहा है, सुप्रीम कोर्ट में अहम समाअत में क्या कुछ हुआ है, कुछ बड़ी इंटरेस्टिंग डिटेल्स हैं आज आपके साथ हम शेयर करने जा रहे हैं। वो इंटरेस्टिंग डिटेल्स किस हवाले से हैं? एक तो अपोजिशन के इक़्तिदार में आने के लिए वो कितना आगे बढ़ गए हैं और इक़्तिदार में आने के लिए कोर्ट की मिन्नतें तरलों पे बात आ गई है। दूसरी इंपॉर्टेंट डिटेल, कोर्ट ने तमाम आर्ग्यूमेंट सुन के जो ऑब्जर्वेशंस दी हैं वो बड़ी हैरान कुन है। और वो इस तरह हैरान कुन है कि एक तरफ से कोर्ट जो है वो खुश कर रही है ओपोजिशन को और एक तरफ से हुकूमत को खुश करने की कोशिश कर रही है। वो किस तरह से, वो भी आपको इस व्लॉग में बताऊंगा। और तीसरी चीज़, शहबाज शरीफ और बिलावल भुट्टो जरदारी को आज जब चीफ जस्टिस ने रोस्टम पे बुलाया तो उनसे क्या गुफ्तगू हुई, वो भी इसका जिक्र करेंगे इस व्लॉग में। व्लॉग का आगाज़ करते हैं। सुप्रीम कोर्ट में एक अहम मुकदमा बिल आखिर अपने इख्तिताम को पहुंचा और इस मुकदमे में जो दलाइल दिए गए थे हुकूमत की जानिब से नाज़रीन वो ये थे कि स्पीकर रूलिंग को सुप्रीम कोर्ट में चैलेंज नहीं किया जा सकता। लेकिन खुद अटॉर्नी जनरल ने आज अदालत के सामने ये कहा कि स्पीकर रूलिंग को वो डिफेंड नहीं करेंगे, ये गैर आइनी है। और अदालत इस नुक्ते पे पहुंची कि स्पीकर रूलिंग जो है वो गैर आइनी है। चीफ जस्टिस ने बाकायदा ऑब्जर्वेशन दी और इस समाअत के दौरान रिमार्क्स दिए कि जो स्पीकर की जानिब से बादी नज़र में प्राइमा फेशा है जो रूलिंग दी गई है, इट्स नॉट अकॉर्डिंग टू द लॉ। और इसी वजह से अदालत उसको फ़ैसला जो आ रहा है उसमें सेटिसाइड होगी वो। और आप ये देखेंगे कि वह बाकायदा तौर पे अदालत की ऑब्जर्वेशन भी है और फ़ैसले में भी ये दिखाई देगा। दूसरी इंपॉर्टेंट चीज़ ये है कि क्या सुप्रीम कोर्ट नए इंतखाबात की तरफ जा रही है? तो बिल्कुल सुप्रीम कोर्ट नए इंतखाबात कराने की तरफ जा सकती है। उसकी वजह यह है कि आज अली ज़फ़र साहब ने दलाइल दिए कि नेशनल इंटरेस्ट में भी कुछ चीज़ें होती हैं और उस नेशनल इंटरेस्ट को आपने मलहूज़े खातिर रखना है। अगर एक पार्टी जिसकी मेजॉरिटी है वो अपोजिशन में बैठेगी तो यहाँ पे जो है नेशनल असम्बली वहाँ पे हंगामा होगा और वहाँ पे हंगामा आराई जब होगी तो मुल्क की मईशत और सियासी इससे काम नहीं होगा। चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ने बड़ी इंपॉर्टेंट ऑब्जर्वेशंस दी। चीफ जस्टिस ने कहा कि आपको पता है कि हमारी स्टॉक मार्केट डूब गई है, आज डॉलर 185 से अबव है। और साथ चीफ जस्टिस ने कहा कि ओपन मार्केट में तो डॉलर और भी महंगा मिलता है। चीफ जस्टिस ने ऑब्जर्वेशन देते हुए कहा कि इस मुल्क को सियासी क़यादत की ज़रूरत है, हमें लीडर चाहिए। और ये इस्तेकाम की वजह से उन्होंने कहा कि आई एम स्पीकिंग माई हार्ट आउट, मैं अपने दिल की आवाज़ कह रहा हूँ। और साथ साथ उनकी जानिब से ये भी कहा गया कि अगर मुल्क में इस्तेकाम ना आया तो ये मज़ीद हालात बदतर होते रह जाएंगे। इस पर पीटीआई के जो वकला हैं उनकी जानिब से कहा गया आप नए इलेक्शन की तरफ जाएं, जबकि अपोजिशन इस मुसलसल अपोज करती रही। अपोजिशन की जानिब से कहा गया कि देखें जी, अगर रूलिंग को आप सेटिसाइड कर रहे हैं तो अदम एतमाद की जो वोटिंग है वो दोबारा होनी चाहिए, आइन बहाल होना चाहिए। जब शहबाज शरीफ साहब आए तो उन्होंने बड़े इंटरेस्टिंगली उन्होंने अल्लाह के वास्ते दिए सुप्रीम कोर्ट को। उन्होंने कहा कि आपको अल्लाह का वास्ता है, मुझे इक़्तिदार दे दें। फिर साथ उन्होंने कहा मैं सिर्फ दिन में नहीं, मैं रातों को भी काम करके दिखाऊँगा और मैं जो है पाकिस्तान को ऊपर लेके जाऊंगा। शहबाज शरीफ ने आते ही फिर ये भी कहा कि अगर आप रूलिंग सेटिसाइड करते हैं तो असम्बली बहाल होगी, जिस पर जस्टिस एजाज़ुल एहसन की जानिब से पूछा गया। जस्टिस एजाज़ ने कहा कि आप हमें ये बताएं कि आप नए इंतखाबात कब तक कराएंगे। शहबाज शरीफ ने इस पर कहा कि अभी तो 1.5 साल हुकूमत का बाकी है। यानी वो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान से एक तरह से मिन्नतें और तरले कर रहे थे कि उनको हुकूमत दे दी जाए, उनको बना दिया जाए लीडर। जिस पर चीफ जस्टिस ने ये भी कहा मियाँ साहब अल्लाह जानता है कि इस मुल्क को लीडर की बहुत ज़रूरत है। और शहबाज शरीफ साहब पंप होकर फिर कहते हैं कि यकीन जाने कि मैं इस मुल्क के लिए सब कुछ कुर्बान कर दूंगा। एक बड़ी इंपॉर्टेंट चीज़ आपको बतानी है, जब मखदूम अली खान साहब जो मुस्लिम लीग नून के वकील हैं दलाइल दे रहे थे और कह रहे थे पब्लिक इंटरेस्ट कुछ नहीं होता, अदालत को सिर्फ ये फ़ैसला करना है कि दोबारा असम्बलियाँ बहाल करके पार्लियामेंट सुप्रीम है, तो चीफ जस्टिस ने एक बात की। चीफ जस्टिस ने बात कही कि ये देखें आप लोगों पर बड़े संगीन इल्ज़ामात हैं और वो इल्ज़ामात किस हवाले से हैं, वो गद्दारी के हवाले से। चीफ जस्टिस ने कहा मैं उनमें नहीं जाना चाहता। शहबाज शरीफ साहब खड़े हो गए। शहबाज शरीफ ने कहा चीफ जस्टिस साहब आपकी ऑब्जर्वेशन बहुत सख्त है और अगर इसकी वजह से जो है हमें अवाम में जाना पड़ा, हम अपनी अवाम से मुंह नहीं दिखा पाएंगे, उनको किस तरह से फेस करेंगे। अवाम क्या, इवन हम अपने घर वालों का सामना नहीं कर सकते अगर ये गद्दारी का। जिस पे जस्टिस जमाल ने कहा कि शहबाज शरीफ साहब इस पे को आप अपने ऊपर क्यों ले रहे हैं, हमने तो ये आपके बारे में कही नहीं है, तो आप इसको अपने ऊपर क्यों लागू कर रहे हैं। फिर शहबाज शरीफ ने कहा नहीं, हमने अवाम में जाना है, इलेक्शन में जाना है, तो आपकी ऑब्जर्वेशन हमें मुतासर कर सकती है। चीफ जस्टिस ने कहा देखें हम इस मुल्क का बेहतर, हम इस मुल्क के आइन के पासदार हैं,
اس ملک میں قانون کی حکمرانی چاہتے ہیں اور ہم بہتر طریقے سے فیصلہ کریں گے، اور ہم یہ چاہتے ہیں کہ ملک میں عدم استحکام نہ ہو۔ اور ساتھ چیف جسٹس نے کہا کہ یہ آبزرویشن آپ کے حوالے سے نہیں تھی، مخدوم علی خان چونکہ صدر، اسپیکر اور وزیر اعظم کے خلاف سخت زبان استعمال کر رہے تھے، اس وجہ سے ہم نے یہ بات کی ہے۔ آپ کو یہاں پہ ایک امپورٹنٹ چیز بتاؤں، ایک فیصلہ ہے 1988 کا سیف اللہ کیس، اس فیصلے میں عدالت نے اسپیکر کی رولنگ کو نلیفائی کر کے ایک نئے الیکشن کی طرف رولنگ دی تھی۔ تو متوقع فیصلہ بھی یہی ہے کہ عدالت ہو سکتا ہے 7:30 بجے جو فیصلہ آنا ہے اس میں اسپیکر کی رولنگ کو سیٹسفائیڈ کرے اور ایک نئے الیکشن کی طرف معاملہ جاتا نظر آئے۔ لیکن اس تمام کے دوران شہباز شریف صاحب شیروانی پہنتے ہمیں نظر نہیں آ رہے ہیں، اور شہباز شریف صاحب کی یہ جو حالت ہے، جو یہ ابھی آپ کہہ سکتے ہیں کہ جو ان کا مزاج بنا ہوا ہے، وہ عدالت کے سامنے آیا تھا۔ شہباز شریف صاحب نے بہت کوشش کی کہ وہ عدالت کو کنونس کریں کہ کسی طرح کے یہ معاملہ دوبارہ سے عدم اعتماد کی طرف بھیجا جائے تاکہ ان کی پارٹی 1.5 سال تک اقتدار میں رہے کولیشن پارٹنرز کے ساتھ مل کر۔ ایک اور امپورٹنٹ بات جو اس سماعت میں ہوئی وہ میں آپ کو بتانا چاہوں گا کہ جو اسپیکر کی رولنگ تھی وہ خلاف آئین تھی، اور آئین کو توڑا گیا۔ یہ عمران خان صاحب کی حکومت نے جو یہ اقدام کیا، اس کی اٹارنی جنرل نے بھی حمایت نہیں کی، اور اس کی تمام کی جو ہے وکلا سمیت سوائے علی ظفر اور نعیم بخاری کے تمام نے اس کو جو ہے نا اپوز کیا۔ ایون نعیم بخاری سے جسٹس جمال نے پوچھا، اور جسٹس جمال کہتے ہیں نعیم بخاری صاحب آپ بہت سینئر لائر ہیں اور اس کورٹ کے اسسٹنٹ ہیں، آپ مجھے یہ بتائیں کہ سینئر آفیسر آف دا کورٹ ہونے کے ناطے آپ کیا کہتے ہیں کہ یہ آئین شکنی ہے یا نہیں؟ جس پر نعیم بخاری نے کہا کہ یہ مائی لارڈ آپ نے ڈسکس کرنا ہے کہ یہ ہم پارلیمنٹ کی جو پروسیڈنگز ہیں وہ سپریم کورٹ میں ہم زیر بحث لا سکتے ہیں، آپ نے اس کی لائنز ڈرا کرنی ہے اور آپ ہی اس پر فیصلہ صادر فرمائیں گے۔ تو اس کے بعد چیف جسٹس نے ریمارکس دیے کہ بادی النظر میں مجھے یہ لگتا ہے کہ جو یہ رولنگ ہے پراما فشائی یہ غلط ہے، اور یہ غلط رولنگ کو موسٹ پرابلی عدالت سیٹسفائیڈ کرنے جا رہی ہے۔ بلاول بھٹو زرداری بھی آج جو ہے وہ روسٹم پہ آئے، اور بلاول بھٹو زرداری نے کہا کہ ہم انتخابی اصلاحات چاہتے ہیں، جس پر چیف جسٹس نے کہا کہ آپ سائنوپسس بنا کے ہمیں دے دیں، اور وہ سائنوپسس جو ہیں ہم اپنے پاس رکھیں گے۔ 7:30 بجے اس کی ججمنٹ آ رہی ہے، اور 7:30 بجے ججمنٹ میں پاکستان کی تقدیر کا فیصلہ ہونے لگا ہے، کیونکہ صدر اور وزیر اعظم کے تمام احکامات اس آرڈر آف دا کورٹ سے مشروط ہیں۔ کیا آرڈر سناتے ہیں؟ 5 رکنی بینچ تھا، جو کہ بینچ اس بات پہ تو کنونس نظر آیا ہے کہ آئین شکن ہے یہ اسمبلی، اس رولنگ اور لیکن اس بات پہ کنونس نہیں نظر آیا کہ نئے انتخابات کیا اپوزیشن آ کے کولیشن کے ساتھ آتی ہے وہ اناؤنس کرے، یا وزیر اعظم جو ڈیزالو کر گئے ہیں وہ کریں۔ پبلک انٹرسٹ پہ بات ہوئی، اور پبلک انٹرسٹ کے حوالے سے یہ کہا گیا کہ پبلک انٹرسٹ میں یہ ہے کہ یہ نئے انتخابات کی طرف ہمیں جانا چاہیے، اور نئے انتخابات سے سیاسی استحکام بھی آئے گا اور معاشی استحکام بھی آئے گا۔ چیف جسٹس نے کہا کہ ہم نے جو ہے قسم کھائی ہوئی ہے، اور ہمارا بیٹھنا یہاں پر عبادت ہے، اور ہم اللہ اور اس کے رسول کو جواب دیں۔ ہم جو بھی فیصلہ کریں گے یقیناً وہ قوم کے اور اس ملک کے جو ہے حق میں ہوگا۔ یہ تمام آج کی سماعت تھی، جس کو ایک ڈیٹیل سماعت ہوئی، تمام تحریک انصاف کے وکلاء نے دلائل دیے، پھر ریبرٹل ہوا، اور اس کے بعد فیصلہ محفوظ کر لیا گیا۔ انشاءاللہ جو بھی فیصلہ آتا ہے آپ کو سب سے پہلے دکھانے کی کوشش کریں گے۔ قمر زیدی کو اجازت دیجیے، اپنا خیال رکھیے، اللہ تعالیٰ پاکستان کا حامی و ناصر ہے۔ اللہ حافظ۔